मॉर्निंग एवरीवन। मुंहिंजो नालो निशिता टिकयानी आहे। मां यूकेजी क्लास में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे हिकिड़ी सिंधीअ में वैट ॿुधाईंदमि। फांदरमल जी छठी पुराणी, चैन हदनि ते आहे कानी, जड़े मींहुं करे वसकारा, छुटनि छट थान सारा, किरे पुसाए पाणी पाणी पाणी। फांदरमल जी छठी पुराणी, जड़े चैन हदनि ते आहे कानी, जड़े थिए तू उसका व्याकुल, चवे छठीअ खे बांदरमल खुल, थिए उन्हारे में भी साणी। फांदरमल जी छठी पुराणी, चैन हदनि ते आहे कानी, कुले रखी बंदूक बणा, पुछंदो आहे कोत ॿुधाए, पेके वई छा गॾिजी नाणी। फांदरमल जी छठी पुराणी, हदनि ते आहे कानी, जड़े मींहुं करे वसकारा, छुटनि छटी माथा निसारा, किरे पुसाए पाणी पाणी। छठी पुराणी, छठी पुराणी। जय झूलेलाल।